तो ए देखो, बहुत बड़े परसा के पेड़ हमर, वाह, परसा के पेड़ ह बहुत बड़े एक जन हवय। अउ चना वना के सीजन आथे ना, त बहुत फूल ह फूलथे, एकदम क्या मस्त दिखथे। जय जोहार संगवारी हो। त हमन आए हन खेत, अउ देखा दे लोई फटका डरे हन। लोई ना? हव, किसान के लोई फटका हो। ये देखो खेत ला, तुम का बोआए हो? त संगवारी होवा, खेत में दे लोई फटकाए हवय, ओमा मतलब धान छिंचाए हवय, धान ला जरई अवा के छिंचवाए हवन। हमर खेत म त चना गहूं, मतलब चना गहूं लगे हवय, अउ तिंवरा खेत हमन अभी जात हवन भाजी टोरे ला। त चलो जाके मैं ह देखावत हवं आप मन ला चना खेत। अउ एदे लइका मन ह बीच में जात, अरे पैर धंसी रे। अरे बोजा जहू रे। पैर ह धंसी एतिया। अरे नहीं धंसा ते। हमू रेंगत हन। धान मन ह जरई आगे हवय मस्त। अउ हाँ, गर्मी धान हे ना। नहीं बोजा। त संगवारी होवा, हमन ह पोहा धान बोए हन कहात हे। पोहा धान, गर्मी के धान, पोहा धान। हाँ। धान मन ह मस्त जरई आगे हवय ना। ए जब जामही, बड़े होही त अच्छा दिखही। पानी नहीं है, पैर धोए बर नाटक मत करो तुमन। ए रे। लइका पिचका मन ह घलक आगे हवय। ए देख, ए खतरनाक टाइप के फटके हवय भैया। हाँ, अगर ए खेत म उतरबो त हमर पैर ह सहीच के धंस जाही। ए जाम गे हवय, देख तो, जरई आ रहिन तेन मन ह दतका लंबा लंबा होगे हवय, मस्त दिखत हवय। और घुसेंगे इसमें तो दलदल में घुस दे साइड ले हमन आ रहे तेन ना, ए साइड ले आए हन तब बाच गे हमन। ए दे साइड ले आ रहे तेन ना, एती बर पूरा हे हवय, गीला ज्यादा। एतिया सूख गे हे तो ओती बर थोड़ी जाबे, एती जाबो। त संगवारी हो, हमन ह एदे पहुंच जथन, आधा दूरिहा पहुंच गे हमन खेत म। अउ वा दे दोती बर गन्ना हे, तेला गन्ना काटत हे। हमन ला लगत रहिस हमी बस मन हन एती बर एसी के। अउ ए मैं बताए हव घर म कि लाइन से लगे हवय, पहली तिंवरा लगे हे, फेर गहूं लगे हे, फेर चना लगे हवय, ओखर बाद मसूर लगे हे लाइन के पार के। त एह देखे बर आइस हे। अउ ओह ओती बर लगे हे, हमन जात हन ओती बर नहीं लगे संगवारी होवा। त एह एला लगत हे कि देखाय लगत हे कि अब अभी बताए हन बिचारा के मुंह ऐसे हो गे हे। मुंह उतर गे हवय, ओ नान नान जामे हवय, दिखाई भी नहीं देवत हे। और अभी जा रहे हैं हम लोग ये बोर के घर। बोर के घर, हाँ, एमन ह बोलत रहिन हवय के झोपड़ी जाबो, झोपड़ी जाबो, ऐसे कहिके संगवारी होवा। ए दे संगवारी होवा, हमर बोर, इही में बैठबो जाथन। चलो, इही मेर सुरता लेथन, ओखर बाद तहाँ फेर जाबो भाजी तोड़े ला, ठीक हे? बैठो। चलो, गेट खोलो। मत ना, मत पेल। क्या मस्त जाना है, मेर बैठबो बाहर म। चाबी लाल भुला गे हमन। बैठो। त संगवारी हो, ए दे हमर बोर घर, छोटे से मस्त हमन ह एमे बैठे हवन, थोड़ा से सुरता लेथन, ओखर बाद तहाँ फेर जाबो हमन भाजी टोरे ला, काबर के बहुत दूर से हमन ह आए हवन चलत चलत, त थोड़ा देर रेस्ट कर लेथन। पेड़ ह कट गे हे, ए देखा संगवारी होवा, मस्त बहुत बड़े जर रहिस हे पेड़ ह, का पेड़ जाम के का? गाइस, आप बताना किसका पेड़ है। त संगवारी हो, ये हमर छोटे से झोपड़ी, मस्त ही रात का रुकथन। अउ एक मतलब हे, रात के अगर सब्जी उब्जी लगाथन त रुकथन। अउ ये हमर सामने में जस्ट खेत हे, इही में कुछ बोथन, सब्जी के दिन आथे त रखथन। कैसे का? हव। रखवारी करथन। अउ ये दे हमर बोइर घलो पेड़ देख तो जामे नहीं का अभी देख। जाम गे, कैसे कैसे गुठियाथस रे? बोइर के पेड़ ह जाम गे हे, फर फूल धर ले हे, जामे नहीं है का भाई कहत हे। काला कथे? जहाँ बोइर देखिस तहाँ बीने के चालू, अब्बड़ बोइर खवैया हे बहुत। देख ना अब कैसे बीने के चालू कर दिस। एमा बोइर मस्त हे भैया। हाँ। ये चिरई खोंदरा देख तो। हाँ। ए बोइर के स्वाद बहुत अच्छा लगत हवय। इसको खा के तो धमक धमक हो जाओगी। ढूंढो, ढूंढो। हुल मिल गए बोइर। त संगवारी हो, हमर बोर के घर ह छोटे से, हमर छोटे से बोर घर ह आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ साग सब्जी कुछ फसल लगाथन त हमन ह इही में रखवारी करथन बैठ के संगवारी होवा। त ए देखव, अब हमन ह जाबो, कहाँ जाबो? दूसर खेत जाबो अब हमन ह। साग सब्जी बहुत अच्छा लगथे। अभी तो खैर जामे नहीं है। तै कहाँ जावत हस रे? एती बर आ, बोइर कांटा देख के आबे। भाजी टोरबो कहिके आए हे संगवारी होवा, चटिया मटिया मन ह। अउ ए देखव, बहुत बड़े परसा के पेड़ हमर, वाह, परसा के पेड़ ह बहुत बड़े एक जन हवय। अउ चना वना के सीजन आथे ना, त बहुत फूल ह फूलथे, एकदम क्या मस्त दिखथे, बहुत ही अच्छा लगथे, एकदम घम घम ले फूले रहिथे, है ना? परसा फूल ह फूलथे ना, त एकदम चारों तरफ जैसे पत्ता हे, उसने फूले फूल, फूले फूल, गार्डन कस अच्छा दिखथे। दलदल। गिरा दंव का उही में? सांप के बिला हे, देख के रे हर्षित, खद्दो खेतवा दे, देख। गन्ना ल खाहूं कहत हस, आधा गन्ना ल खाबे त तोर पेट भर जही। क्योंकि बहुत बड़ा है। जलदा के दोती बर हे, जलदा। नहीं गेन का एको बार जलदा? चला जाबो, देख के आबो। चल ना दुहूं तो। ए देखा संगवारी हो, दोनों तरफ गन्ना लगे, क्या मस्त लगत हवय। जैसे बहुत बड़े शहर या फिर बहुत बड़े बगीचा में जाबे त लगथे नहीं, वैसे दोनों तरफ लगे हवय मस्त गन्ना, बीच में रास्ता हे, क्या सुंदर लगत हवय। संगवारी हो, हमन ह गन्ना एदे टोड़े हवन चूहे बर। ए पानी चला, चला पानी पीबो रे। ए कोकड़ा, कोकड़ा आ देखबे, आना, आना। ओ आ दे उड़ा गए। कहाँ है, कहाँ है? उड़ा गए सब। लाइन के बाहर बैठे रहिस, ऐसे एकदम फूल कस दिखत रहिस, मस्त लगत रहिस हवय। हमरे ही पहचान। हाँ। मोर चाप। माता, रुक, मैं पाइप ले उठात हंव, तहन धोबे। पानी पीहू? पैर ला तहन धो ले। बने पेट भर पी ले, अउ जाना है। ए देखा संगवारी होवा, पानी ह एकदम फरी दिखत मस्त, मगर एती बर के जमीन ह ना थोड़ा एहे हवय, पानी ज्यादा सूखथे। आज पल्लो होइस हे अउ 2 दिन बस सुघर रही, तहाँ फेर एकदम दरार मार देथे, जेखर कारण ना फसल ह हमर खराब हो जाथे। चल जा। अब बोर ह सही हे त पानी पा गए, अउ बोर ह हमर हमेशा खराब होते रहिथे। बोर खराब होइस, तहाँ फसल भी पानी बिना खराब हो जाथे संगवारी होवा। खेत म, मतलब दूसरा के खेत ए ह, त हमन ह जात हन रास्ता म, ए खेत म पाग नइ आय, मतलब खेत ह भटक जथे ना, त पाग अवाय बर, मतलब पूरा सूखा हो गे हवय, त पानी नइ पल्लो करत हवय ना। अउ महू नइ जानत रहेंव, ओ दिन आय रहेन ना, त खेत म एक ठा पल्लो हो रहिस हवय, दादी दोनों आय रहेन त पूछेंव, त बताइस, खेत ह भटक जथे, त पल्लो करथे, अइसे कहिके, त जाने हवं, त बतात हंव तोला। खेत ह पूरा ना एदे सूखा हो गे हे, जोतत नइ बने। त एमा पल्लो करके ना 2 दिन, 3 दिन ऐसे छोड़ दिही, ओखर बाद तहाँ जोतही, तहाँ मस्त जोताही। का टाइम ले जेखर खोज करत रहे ना, अब जाके मिलिस हवय। चलो, चलो रे। ए ददा, मगर ए फर घलक धर ले हवय, एम कहाँ भाजी हे ददा? ऊपर ऊपर ले टोरबे त निकल जाही। इही म टोर लहू कहत रहिसे। अउ रजनी ह कामा कहत रहिसे? त ए देखो संगवारी हो, फाइनली हमन ह खेत म पहुंच गेन तिवरा भाजी के। अब थोड़ा बहुत टोरबो। अउ हमर खेत के टूर ह आप मन ला, मतलब विलेज टूर ह आप मन ला कैसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताहू। अउ नवा होहू त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लहू। अउ ए दे ह खाक शुरू हो गए अभी ले। ए भाजी मन ह फूल गे हे, मगर खेत वाले बोलिस हवय के ऊपर ऊपर ला टोर लुहू, अइसे कहिके हमन पूछे हवन त अब हमन ह भाजी टोरथन। हमर वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, अउ पूरा देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।